तेजाजी रा परिवार कने उदयराज जी धोळिया विया, बण टेम 25 गांवां री जागीरदारी खरनाल रा जाट, खरनाल रा चौधरी राखी। जणा केता तेजाजी रे आगे परिवार रे कुंवर लागतो, कुंवर तेजा, कुंवर उदयपाल जी, कुंवर नरपाल जी। और बी पीढ़ी में कामराज जी, कामराज जी रे बोहितरा जी, बोहितरा जी रे ताहड़ जी धोळिया विया। ताहड़ जी धोळिया पहलो ब्याव करियो माता रामकुंवारी ऊं, लेकिन माता रामकुंवारी रे कोख ऊं कोई टाबर नी वियो, कोई संतान नहीं हुई, तो दूजो ब्याव करियो रामी रे साथे। और रामी रे पेट ऊं ताहड़ जी रे पांच लड़का विया, रूप जी, रण जी, गुण जी, महेश जी, नग जी। और एक लड़की रो जन्म हुयो, जकी रो नाम हो राजल बाई, जकी ने तबी जी पनाई आपरे कने सियाग परिवार में। काफी वर्षां बाद ताहड़ जी री पहली धर्मपत्नी रामकुंवारी रे पेट ऊं तेजाजी महाराज रो जन्म हुयो। आज रे दिन विक्रम संवत 1130 माघ सुदी 14 वार गुरुवार तेजाजी महाराज रो जन्म हुयो। और काफी वर्षां बाद एक लड़की जन्मी जकी ने आपां केवां बूंगरी बाई। तो तेजाजी महाराज और बूंगरी बाई एक माँ रे पेट ऊं, गर्भ ऊं जन्म्योड़ा भाई बहन हा। और दूसरी माँ ऊं तेजाजी रे पांच भाई और एक राजल बाई बहन हा। तो तेजाजी महाराज विक्रम संवत 1130 में जन्म हुयो और 8-9 महीना रा हा बण टेम पुष्कर मेले गया धोळिया परिवार खरनाल ऊं और अठीनू पनेर ऊं झांझड़ जाति रो परिवार भी आयो। तो आपस में 4-5 दिन भेळा रिया जणा मन मिलगो, कियो आपां अपणो रिश्तो कर दां कोई टाबरां रो। तो तेजाजी महाराज 8-9 महीना रा हा और पेमल माता तेजाजी महाराज ऊं 3 महीना छोटा हा, बुध पूर्णिमा रे दिन बांरो जन्म वियो। तेजाजी महाराज री सबऊं पहली आप कथा सुणी हो तो मारवाड़ में एक कथा चलती, गाजियो गाजियो जेठ आषाढ़ कंवर तेजा, लगतो गाजियो सावण भादवो। बीं में उल्लेख आवे, तेजाजी महाराज आपरी माँ ने पूछे के म्हारी कुण सगाई करी, मने कठे परणायो? तो तेजाजी महाराज री माँ तेजाजी ने केवे, थारी काका बाबा कर दी सगाई कंवर तेजा ओ। अरे काका बाबा कर दी सगाई कंवर तेजा ओ, म्हारा तेजा ने परणायो पीळा पोतड़ा। थारो पीळा पोतड़ा ब्याव हुयो। तो तेजाजी महाराज रो बाळपणा में ब्याव हुगो। अब गावण आला तो कीं गाय दे, सुणण आला तो कैसेट हुणी न के गाणो हुणी जणा बीं रे माथे भरोसो कर ले, लेकिन तेजाजी रो ब्याव बाळपणा में हुयो। और थोड़ा दिनां पछे तेजाजी रा मामी सुसरो हा काळा जाति रा जाट, जकां रो नाम हो खाजूजी काळा। बेरे और तेजाजी रा पिताजी रे ताहड़जी रे आपस में कोई विवाद वेगो और तलवारां चलगी। तो तेजाजी रो मामी सुसरो खत्म वेगो ताहड़जी रे हाथूं, तो दोनों परिवारां में दुश्मनीचारो वेगो। तेजाजी री सासू कह्यो रे जको म्हारा भाई ने मारियो, बठे म्हारी बेटी ने कोनी मेलूं। धोळिया बाने भूलगा, पनेर रा झांझड़ धोळिया ने भूलगा, बात ठंडी पड़गी। अठीनू तेजाजी महाराज जोध जवान विया और भातो ले खेत गया, बेलिया ले खेत गया, तो मोटोड़ा भाई रूपजी री लुगाई पद्मा केली भातो मोड़ो लेर आई। तेजाजी महाराज ओळबो दियो, भाभी औरां री बतवारियां पाछी घरां गी और थे इता मोड़ा आया। कियो देवर जी, घर में काम घणो। कियो भाभी सा, रोटियां ठंडी वेगी, थाने आणो ही हो तो बेगा आता, औरां री बतवारियां पाछी घरां गी। भाभी केवणे लागी तेजाजी, मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा ओ, मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा ओ, अरे मण रो रांध्यो रे खाटो खीचड़ो। दौड़ी आई लार की लार लोड़िया देवर ओ, दौड़ी आई लार की लार लोड़िया देवर ओ, म्हारा नान्या ने छोड़्यो हींडे रोवतो। ए लाल जी, म्हारा नानकिया ने हींडो रोवते छोड़ आई। तो ई तेजाजी महाराज कियो, ए भाभी, इता ही कोई मोड़ा आवो? कियो देवर जी, इता ही ऊना ऊना फलका भावे तो थारी लुगाई ने लिया, बा थने ऊना ऊना फलका घाली। तेजाजी महाराज ने ध्यान कोनी, कियो ए भाभी, मारी लुगाई? कियो थारो बालपणे विवाह हुगो, थारी माजी ने जाय पूछो। तेजाजी महाराज ने ध्यान कोनी, कियो ए भाभी, मारी लुगाई? कियो थारो बालपणे विवाह हुगो, थारी माजी ने जाय पूछो। तेजोजी महाराज कियो, ए जे भाभी मारो ब्याव हुयोड़ो, आ बात हाची है, तो थारो भातो हेंठो राख, अबे धोळियो रोटी जीमेला तो लुगाई रे हाथ री जीमेला, नी भूखो ही रेवेला। बळदिया ने केवण ने लागा बेलिया, अरे हरियो हरियो घास खाजो बेलिया म्हारा, पाणी पीजो थे गेंद तळाव रो। सूरो बेलिया ने छोड़ घरां आयो। माँ ने कियो, ए माँ, भाभी मने कड़वा बोल बोलिया और सासरा रो अतो पतो बता, मारी परणी ने लाऊंला। माँ कियो रे जुलम वेगा। बुझ्योड़ी लाई ने पाछी बुझाई दी, थने बीनणी थोड़ोक होचणो, तेजा ने थू एड़ा शब्द कया। कियो मारूं गलती होगी देवर जी और मने माफ करो। कियो भाभी मुंडा हूं शब्द निकळगा, बेने पार करूंला, पाछी सूरो पीठ नी फेरे। जोशी जी आया, टीपणो पूछायो, कियो तेजाजी सासरे मती जावो, मने मोरत चोखो कोनी लागे। कियो महाराज, क्यों गेली बातां करो, मने सासरे जाणो, लुगाई ने लाणी, ई वाते चोखो मोरत देख बहीर करो। कियो तेजाजी मोरत हकरो कोनी, मने थारी मौत दिखे। धोळी देवळी दिखे, सूरा सासरे मती जा। कियो पंडित जी, अबार तो उतावळ में हूँ सासरे जाऊं, पाछो आयां खालड़ी पाड़ लेऊं, थे मने बहीर हुता ने डोडा बोल बोलिया। कियो सोई गुना माफ तेजाजी, लेकिन पतड़ा में मोरत चोखो कोनी, एण मोरता में जावला तो पाछा कोनी आओ। कियो सूर ने देखे टीपणो, वार ने देखे सूर, अरे मरणे ने मंगल गिणे जारे मुख पे बरसे। कियो जोशी जी, जे मरणो ही लिखियोड़ो है तो सूरो मरी पण पाछो नी घिरे। तेजाजी महाराज रवाना वेगा, खोटा खोटा सुगन विया, बळीता रा गाडा मिलिया, खुला जटा लुगायां मिली, खाली भांडे पणियारियां मिली, लेकिन सूरो पूठ नहीं पहुंची। सासरे गया, सासू गायां दूवती, ज्यूं ही लीलण री टापां पड़ी, कियो कुण आयो रे काळा रा खायोड़ा, चूंगता भिड़काया बाळक बाछड़ा। तेजाजी महाराज लीलण ने पाछी घेर ली, कियो लीलण, जठे आदर नहीं बठे रेणो नहीं। पेमल आई, पगां पड़ी, कियो परण्या, लेवण ने मने आया, माजी ने माफ करो, और कोई गलती में बोल निकळगा, मारे हामी देखो। तो सूरो पेमल री बात मान 5 मिनट मेड़ी में विश्राम कियो। आ मंझ अंधारी रात 2 मिनट आपरी परणी ऊं मिलणो कोनी कियो, मन री बात कोनी कीवी। और लाछा गुजरी आई रात ही ज्यूं रोती रोती आई, हे जीजाजी, मारी गायां चोर लेगा र बारां छलो। सजनो, सुणन वाली बात आ है, पइयो तो आपण कने घणो ही हुला, कई परिवार में करोड़पति हुला, कई अरबपति हुला, कई 40-40 करोड़ करोड़ रुपया री गाड़ियां लियोड़ा फिरे, लेकिन आज ताई कोई मिंदर बणायो काई के आप इता मान लोग विया। ई सूरा ने क्यों पूजा? आधी रात रा लाछा गुजरी री वार छड़गो और आधी रात रा आपां हुता वां मोबाइल माथे व्हाट्सएप चलाए दां री माँ हेलो पाड़ियो नी, बेटा थारा भाईजी स्टेशन माथे उतरिया ने पाळा आवे। बेने मोटरसाइकिल लेन हामो जा। ओने अंधारा में पटकन एड़ी खूंटी खांच हुई हाथे लुगाई ने कही के माँ ने कही, मैं तो खुद घणी झंझेड़िया पण आग पाछा ही कोनी आगे नींद आई गई ने एड़ी। हैं? माँ ऊं झूठ बोल जाई। और सुबह बींदणी कही, हाँ माँ जी, मैं तो खुद घणो ही गयो, पण एन कोई जागण रो होजगो हो, के तो उठिया ही कोनी। अरे उठिया काई, दोनों हीडा जागता पड़िया, शर्म कोना आवे थाने माँ बाप ऊं झूठ बोलो। लेकिन ओ सूरो मंझ अंधारी रात में गायां री वार रवाना वेगो। बीचे काळो नाग जलतो देख्यो, भाला रा फटकार हूं बारे काढ़ियो। बीचे काळो नाग जलतो देख्यो, भाला रा फटकार हूं बारे काढ़ियो। कियो सूरा, आज मैं 100 बरसां रो वेतो, तू बहुत अन्याय कियो। मैं पेट रगड़ रगड़ कितो दुख पाऊं, थने डस ने बदलो लेऊंला, मारी जान क्यों बचाई? कियो रे धन्य थारा मात पिता ने, लोग तो जान बचावे जका ने धन्यवाद देवे, तू मारे हामो फिरियो। करता भलाई ओगण मान्यो, कियो थने डस ने बदलो लेऊंला। कियो, हे नागराजा, थारे डसणो वे तो डस लेजे। पहले मैं एक धर्म रा काम हारू निकलियो हूँ, मैं गाय माता री रक्षा कराऊं, पाछो थारी आई बम्बी बेर चुकाई देऊं। कियो, गेलो हुयो मौत रा हामी पाछा कुण आवे? तेजाजी महाराज केवणे लागा, नागराजा, थने भरोसो नहीं तो ई चांद और खांडिया खेजड़ा री साख दी रहूं, जे जाटणी रो जायो हूँ थारी बम्बी आज बेर चुकाऊंला। कियो रे सूरा, झगड़ा में थारी जीत होवेला। तेजोजी महाराज झगड़ो झेलियो, सैकड़ों लोगों अकेला लड़ता हुआ तन तन में घाव वेगा। लाछां री गायां गिण गिण लाई पाछी संभाली। कियो लाछां, अबे मैं वचनां रो बांध्योड़ो बम्बी जाऊं। लाछां री गायां गिण गिण लाई पाछी संभाली। कियो लाछां, अबे मैं वचनां रो बांध्योड़ो बम्बी जाऊं। सजनो, लोग 50 रुपया दियोड़ा वे नी, अपूठा फिर जिया, लेकिन सूरो कियो मैं वचन नहीं फेरूं, मारा कुल माथे दाग लाग जावेला। ई वाते सांप री बम्बी जाई और काला ने हेलो पाड़ियो। अरे सूता कहीं हो सुख भरे नींद बासक राजा वो, सूता कहीं हो सुख भरे नींद बासक राजा वो। अरे बारे तो घूमे रे बेटो जाट को। हे नागराजा, थे मने वचन दियो, ओ धोळियो फाचो वचनां रो बांध्योड़ो बम्बी आय गयो। मैं मारो वचन पूरो कियो, नागराजा थे थारो वचन पूरो करो। नागराजा ने अचूंबो वेगो, पगां नीचूं जमीन निकळ गी रे ई कलयुग में, और फाचो वचनां रो बांध्योड़ो मौत रे हामी आयो। कियो रे जा रे धोळिया रा जाया, संसार में थारे जेड़ा बिरला पुरुष हुया, कुल रो देवता है, थारे जेड़ा सूरा ने मैं डसूं तो भगवान ने काई मुंडो बताऊं। जा धोळिया, ओ जीवन थने दान में दियो, थारी जिंदगी री मौजां माणो। कियो नागराजा, तेजो काची माटी रो बण्योड़ो कोनी। आज अठूं पाछो गयो परो तो संसार में मारो धोळिया रो नाक नीचो वे जावेला के धोळिया रो जायो पाछो बम्बी कोनी गयो, थाने डस ने बदलो लेणो पड़ेला। नागराजा कियो, सूरा थने नहीं डसूं, तू बम्बी छोड़ चलियो जा। कियो लाख जतन प्राण निकलेला तो बम्बी माथी निकलेला, लेकिन धोळियो बम्बी छोड़ नहीं जावेला। नागराजा लाखों बहाना बणाया, कियो तेजा थारे तो तन तन में घाव व्योड़ा, थने कठे डसूं और कंवारी जागा बिना कालो डंक नहीं घाले। तेजाजी महाराज केवणे लागा, नागराजा, कंवारी जागा बिना कालो डंक नहीं घाले, तो मारा शरीर में कंवारी जागा भी है। केवणे लागा, मारी जीभड़ल्यां थे डंक भरो नी बासक राजा वो, मारी जीभड़ल्यां थे डंक भरो नी बासक राजा वो, मारी लीलण रे हाने पे घालो बेसणो। हे नागराजा, कंवारी जागा बिना नहीं डसो, तो मारी जीभ कंवारी अठे डसे डंक मारो, मारे लीलण रे हाने बेसणो घाल और मारो वचन पार करो नागराजा, मने वचन चूक मती करो। मारे लीलण रे हाने बेसणो घाल और मारो वचन पार करो नागराजा, मने वचन चूक मती करो। लाखों हठ कर ले माने नहीं, तो नागराजा भाला री आंटा देता देता लीलण रे हाने बेसणो घाल और विक्रम संवत 1160 भादवा सुदी दसम रे दिन तेजाजी महाराज री जीभा डस जावे और मात्र 30 बर री उम्र में तेजाजी महाराज ई लोक हूँ परलोक में गमन कर जावे। किता? मात्र 30 बर री उम्र में संसार में अमर नांव कर जावे और दूजा रे झगड़े जाय और आपरे प्राणां री बलि दे दे, एड़ो संसार में सूरो वियो। जणा लोग कीर्ति गावे, बाकी आपणी तो कोन गावे। आपां तो लोग जागण में जाए ने लारूं मोटरसाइकिल में तेल काढ़ देवां। बांरी कीर्ति गाई कईं? के कोई लाई भाई पाणत करने जाए, ट्यूबवेल स्टार्ट करन के कियो पाणतियो कठे गयो, 2 किलोमीटर छेती खेत में गयो, लारूं ट्रांसपोल माथूं केबल चोर ले। के 70 किला तांबो लायो, बढ़िया लायो रे। हैं? धोळी आंखियां रा जलमिया तो संसार में। सजनो, तेजाजी महाराज एड़ा सूरा विया, एड़ा सत्यवादी विया, दो लोगां रे सत्यवादी लागो, एक तो लागो सत्यवादी राजा हरिचंद, दूजा विया सत्यवादी वीर तेजाजी महाराज। संसार में लोग मर गया नी तो बालने कोनी जा, लेकिन एड़ो सूरो संसार में हुयो जकां रे लारे कई जीव सती वेगा सजनो। तेजाजी महाराज ज्यों नाग डसे कने आसू देवासी एवड़ चरातो, कियो आसू, मारा दो काम कर देजे। एक तो सासू कड़वा बोल बोलिया, कियो कुण आयो काळा रा खायोड़ो, चूंगता बिलकाया बाळक बाछड़ा, जका ने मारा राम जवारड़ा कीजे। और ओ मोळियो मारी जाई पेमल ने दीजे। तो आसू देवासी तेजाजी रो मोळियो ज्यों ही पेमल ने दियो। पेमल उलबाणे पगां दौड़ता आया रे परण्या, जिंदगी में पहली बार सुरता देखी। और ओ कई दिन देखायो, मौत ने गळे लगाई ली, लेवण ने मने आया, रोता रोता जाय और परण्या री लाश ने देख सूरज भगवान हूँ अरदास करी, हे धणी, मैं मारी जिंदगी में मारे धणी रे छवाई कोई री छवि नहीं देखी हूँ। आज मारा धणी री देह छापरी बम्बी माथे पड़ी। हे अग्नि देवता, जे मामे सत वे तो सूरज भगवान अग्नि दे दे, मने ई संसार में जीणो नहीं। अग्नि देवता प्रगट विया और पेमल सती, पेमल माता बठे सती वेगा तेजाजी रे लारे। पहलो जीव सती वियो तेजाजी रे लारे पेमल माता। नाग देवता रोतो रोतो विचार करियो रे, जुल्म तो करना जिता कर दिया, तेजाजी संसार हूँ गया अपने कारण, लेकिन आ कन्या है जकरो पाप लाग जाए, सात जन्म ही नी उतार सकूं। रोतो रोतो नाग देवता पिछतावो करतो करते बठे लटपट कर आपरा प्राण त्याग देवे। दूजो जीव सती वेगो तेजाजी रे लारे। अनु तेजाजी री घोड़ी लीलण रोती रोती पाछी घरां आवे, तो सुसारी री कांकड़ हूँ पाछा नागौर जावे। बण टेम खरनाळ हूँ उगुणी साइड में तेजाजी महाराज रो एक खेत वेतो, जका रो नाम हो बाछुंडियो खेत। बाछुंडिया खेत में तेजाजी री बाई बेन बूंगरी बाई 11-12 बरा हा। और बीरे साथे एक भीलां री बाई, दोनों छोटा छोटा गाय रा बाछड़ा चरावे। तो तेजाजी री लीलण ने आती देख और बूंगरी बाई आडी कांकड़ दौड़िया, कियो मारी लीलणी आयगी, पण मारो बीरो कटे, हु सके बीरो न भाभी लारे आवता वेला। आ घोड़ी आगे संदेश बधाई देवण वाते आई के बींदणी आयगी, घर में बंधाओ। क्योंकि छोटा टाबरां ने कोड हो के मारो बीरो आई, मारी भाभी आई। और लीलण ने जाई पूछो, ए लीलण, बीरो कोनी दिख्यो, मारी भाभी कटे, एकली कीकर आई? लीलण रा मुंडा हूँ बोल कोनी पड़िया, आंख्यां मूं आंसुआं री झड़ी लागी। लीलण रोवणे लागी। बूंगरी बाई कियो, रोवे क्यों लीलणी, बता मारो बीरो कटे, मारी भाभी कटे? लीलण माथो धुण कयो, मने माफ करो, बीरो सापरी बम्बी काम आयगो और थारी भाभी सती वेगी। इतो कहते ही बूंगरी माता रोवण लागा, तड़ाची खाई हेठा पड़गा, हे धणी, हे भगवान, ओ काई करियो, बीरा ने देखे बिना तो मैं पाणी कोनी पीऊं, संसार में जीऊंला कीकर। हे धरती माता, जे थामे सत वे, तो मने थारी चरणां में चाकरी दे दे, थारे चरणां में जगह दे दे। ई दुनिया में मने जीणो नहीं, मारो संसार में बीरो नहीं, तो आ बूंगरी भी नहीं रेवेला। सजनो, धरती फाटी और बूंगरी माता धरती में है ज्यों ज्यों समायगा। तेजाजी महाराज रे लारे तीजो जीव सती वेगो। और बा भीलां री बाई हाथे बाछड़ा चराती, बा ई दृश्य ने देखियो, धरती फाटी, बूंगरी माता सती वेगा। रोती रोती बाई बठे आपरा प्राण त्याग देवे के म्हारी बहन अठे नी री तो मैं जीन काई करूंगा। तेजाजी महाराज रे लारे चौथो जीव सती वेगो। अरनू तेजाजी महाराज री घोड़ी लीलणी रोती रोती घरां गी। माता रामकुंवारी ने साचोड़ा समाचार कही और गांव रा तालाब माथे जाय और लीलण घोड़ी आपरा धणी वाते प्राण त्याग दिया। एड़ो संसार में सूरो वियो, जका रे लारे पांच पांच जीव आपरा प्राण त्याग दिया, सती वेगा। जका री संसार में सजनो कीरत गाईजे। आपण जेड़ा वेता बम्बी कोनी जाता, पाछा घरे आवता, हैं? लेकिन एड़ो सूरो संसार में वियो। मातल में लिखियो, जरणी जणे एड़ा जण के दाता के सूर, अरे नीथर रेजे बांझड़ी तू मती गमाजे। नूर। एक बार सभी सज्जन जोरदार तेजाजी महाराज जी जय बोलोला। बोलिए सत्यवादी वीर तेजाजी महाराज की।